अम्मे नारायणा देवी नारायणा लक्ष्मी नारायणा भद्रे नारायणा अम्मे नारायणा देवी नारायणा लक्ष्मी नारायणा भद्रे नारायणा शुक्लाम्बरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये वक्रतुण्डमहाकाय सूर्यकोटिसमप्रभा निर्विघ्नं कुरु मे देवा सर्वकार्येषु सर्वदा श्रुतिस्मृतिपुराणानाम् आलयं करुणालयं नमामि भगवत्पादं शङ्करं लोकशङ्करं भारतीकरुणापात्रं भारतीपदभूषणं भारतीपद्मारूढं भारतीतीर्थमाश्रये सृष्टो या सर्गरूपा जगदवनविधौ पालिनीया च रौद्री संहारे चापि यस्या जगदिदमखिलं क्रीडनं या पराख्या पश्यन्ति मध्यमातो तदनु भगवति वैखरी वर्णरूपा सा अस्मत्वाचां प्रसन्ना विधिहरिगिरिशा राधितालङ्करोतु ॐ सर्वचैतन्यरूपान्ताम् आद्यां विद्यां च धीमहि बुद्धिं ज्ञानप्रचोदयात् या विद्यात् इत्यभिधीयते श्रुतिपथे शक्तिसदाध्यापरा सर्वज्ञा भवबन्धचित्तिनिपुणा सर्वाश्रये संस्थिता दुर्ज्ञेया सुदुरात्मभिश्च मुनिभिः धान्यास्पदं प्रापिता प्रत्यक्षा भवदीह सा भगवती सिद्धिप्रदास्या सदा सृष्टाखिलं जगदिदं सदसत्यरूपं शक्त्या स्वया त्रिगुणया परिपाति विश्वं संवृत्य कल्पसमये रमते तदैका तां सर्वविश्वजननीं मनसा स्मरामि कंसस्योद्धामवृत्तेः कलुषितमनसः सोदरिपुत्रहन्तुः हस्तातुत्पत्त्यभान्तिं दिवि विबुधनुतां कोटिसूर्यप्रकाशं कारुण्यालोलनेत्रां मृदुहसितमुखीं मध्यदेशस्थितां तां दुर्गां देवीं प्रपद्ये शरणमहमिह प्रेयसे श्रेयसे च देवी नारायणीयं परमं पवित्रं പാരായണത്തിന്നു യയുന്നേൻ നേരായി ഉരുവിട്ടിടാനായി നാരായണീ നാവിലുദിച്ചിടേനേ നാരായണീ നാവിലുദിച്ചിടേനേ ഉണരൂ ഉണരൂ ലളിതാംബികയെ ഉണരൂ ഉണരൂ രാജേശ്വരിയേ നിരയൂ നിരയൂ മനസ്സിൽ ദേവി കരുണാമയി താപഹരേ ശുഭതേ
ത്രിഗുണാത്മികയാം ജഗദംബികയെ അവിടന്നു ചരാചര കാരണമാം അതിനിന്നിരമാം തവമിയിൺകൾ കണി കാണുവതെന്നുമനുഗ്രഹമാം ശരണാഗതരാമണിയങ്കളിൽ നിൻ കരുണാമൃതമധു ചൊരിയുഗമാതേ അഖിലം സുകൃതം ചൊരിയും തവ പദ ചലനം കരയുടെ നിർവൃത്തി മാത്രം മധുരം ചൊടികൾ പൊജിയും സവിതം ഉലകിൽ സ്വരമായി വിളകും ജനനീ അതുലം വദനം രണഭൂമിയിൽ നിൽ തവ ചരണങ്ങൾ എനിക്കു ബലം ആദികൾ വ്യാധികൾ ജീവിത വ്യതകൾ ബാധകൾ സകലം തീർത്തിടും നീ കഥനം നിറയും ഈ കലികാലത്തിൽ ദുരിതം അകറ്റുക ദേവി നീ കഥനം നിറയും ഈ കലികാലത്തിൽ ദുരിതമകറ്റുക ദേവി നീ ഇതു ഭയമഖിലം നീ തീർത്തു തരേണം ചപലത നീക്കി സുഖം പകരേണം ശിവവല്ലഭയായി വിളങ്കി മുദ അതിവിദ്യാ സരസ്വതിയായി തഥാ നിരവിൻ്റെ ഹരിപ്രിയയായി സുധാ മധുതൂക്കി വിളങ്ങുമനൽപമദേ ശ്രുതിയും സ്വരമും സുമധുരലയയും പകരും തവ സംഗീതം വരമായി ദിനവും തുടരും പിയകൾ പൊറുക്കുക ശ്രീലളിതേ ജഗദംബികയേ ബാലാർക്കമണ്ഡലാഭാസാം ചതുർബാഹും ത്രിലോചനാം പാശാങ്കുശവരാഭീതിർധാരയന്तीं शिवां भजे।